तोला मुंदरी पहिरा के ले जाहूं रे दैजा। हाय अदा तोर दीवाना करे रे, पचरंगा तोर चुनरी हे रानी रे, नौ रंगा तोर चाल रे, लाली साड़ी पहिरा के ले जाहूं रे रायपुर। संगवारी हो, जय जोहार। मैं हूं चंपेश्वर गोस्वामी और आज हमर चैनल में आए हे जेन ओमेश प्रोजेक्ट के नाम से बढ़िया बढ़िया गाना बनाथे, बढ़िया बढ़िया गाना गाथे, वो ओमेश भाई हमर चैनल में आए हे। तो ओमेश भाई, आपके हमर ये चैनल में स्वागत हे। जय जोहार। जय जोहार जी। जब आप अतका बढ़िया गाना गाथो तो शुरुआत भी एक बढ़िया गाना से हो जाए। तो एक गाना रहिस मोर चंपेश्वर भाई, जेन स्टार्टिंग जब करियर चालू कर रहे हैं तो वही गाना शुरुआत किया जाए फिर। बिल्कुल, हाँ। नहीं, तो आवाज थोड़ा ठीक नहीं है सर्दी की वजह से, बट कोशिश करके देखत हूँ। हम समझ जबो। सुन ना रे तैं कदम के फूल, सुन ना रे तैं कदम के फूल, तोर रेंगना तोर चलना हा आँखी मा झूले झूल, तोर चलना तोर रेंगना हा आँखी मा झूले झूल। क्या बात, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। हालांकि आवाज़ ठीक नहीं कहात हो, लेकिन जब एक सिंगर ह गायकी में आथे ना, तो ओकर आवाज़ अपने अपन बढ़िया हो जाथे। तो कब से ये गाना बजाना के दौर चलत हे? गाना बजाना के दौर तो प्रोफेशनली नहीं चले, इन the sense मैं चालू कर रहे हूँ 2010-11 में, बट छत्तीसगढ़ इंडस्ट्री में आ रहे हूँ चंपेश्वर भाई 2017 में। तो सीरियस बेस पे तो नहीं, बट एक apart from your professional life आप मन के लिए गाना चालू कर रहे हैं 2017 के बाद। तो 2017 से चालू करके 18 में पहली गाना आ रहिस हे, तब से अभी चलत हे। और लगातार गाना बनते जात हे। लगातार गाना बनते जात हे। कतका गाना हो गया अभी तक? मोटा मोटी 150-200 के आसपास। 150-200, क्या बात है, बहुत बड़े अचीवमेंट है, बहुत बड़े उपलब्धि है आपके। स्टेज शो भी करते हो आप? स्टेज शो मैं अवॉइड करता हूँ जनरली, कुछ रीजन से, कुछ मोर एक्सपेक्टेशंस रहते in terms of stage show के लेकर के, तो शायद मोला वो मंच नहीं मिले या मंच मिलथे तो वो मेहनताना नहीं मिले, तो अकॉर्डिंगली या वो मन छोड़थे या फिर मैं छोड़ता हूँ, ऐसे करके। लेकिन गाना बजाना हा लगातार सरलगहा चलत रहथे। म्यूजिक, हाँ, म्यूजिक छत्तीसगढ़ी के लिए चलते हैं और चलते रही शायद। तो ओमेश भाई, हर कलाकार अपन तैयारी अपन अपन ढंग से करथे, हर कलाकार के गाना का अपन एक चॉइस होथे। आप एक तरह के अपन एक लाइन बनाए हो कि मोला इही तरह के गाना बनाना है और इही तरह के गाना करना है? तो ऐसे कोई मेरा पैटर्न नहीं है कि यही गाना चाहिए, बस ये चाहते कि छत्तीसगढ़ी एक अपन आप में बहुत बड़े इंडस्ट्री है म्यूजिक के बेस पे। Industry in terms of industry नहीं है, बट एक वास्ट कल्चरल बैकग्राउंड है छत्तीसगढ़ के, तो मैं चाहता हूँ कि वो बैकग्राउंड एक नया म्यूजिक के साथ जो आज के जनरेशन सुनत है, ओकर साथ फ्यूजन रहे। तो मैं वो कोशिश करता हूँ करे के, बाकी तो नहीं, आपके गाना में नवापन दिखथे। जी। और अभी एक और गाना आप सुनाहू, ओमा भी आप नवापन के साथ सुनाहू, स्वागत है। बिल्कुल, एक गाना एक साल पहले आ रहिस हे, जेन जनता मन खुद मया दिस हे, ओकर दू चार लाइन मोला याद चंपेश्वर भाई, तो सुना के कोशिश करत हूँ मैं आप मन ला कि हाय अदा तोर दीवाना करे रे, कजरारी नैना बान मारे रे, धीरे धीरे, धीरे धीरे दिल चुराए रे, ए सेल्फी वाली मार डारे, मार डारे रे, ए सुंदरी नोनी मार डारे, मार डारे रे, ए सेल्फी वाली मार डारे, मार डारे रे, ए सुंदरी नोनी मार डारे, मार डारे रे। आपके आवाज़ में मोला वैरायटी दिखथे। आप आवाज़ में काफ़ी आप प्रयोग करथो, मोला ये तो मोला अभी आप ला सुन के लगत हे। तो एकर लिए आप कुछ विशेष अभ्यास करथो? नहीं, कुछ चीज़ ना gift given by the God रहथे, तो आप चाह के भी आवाज़ बना नहीं सको। हाँ, मेहनत जरूर आप कर सकत हो आवाज़ का स्कल्पचरल करे बर, काटे बर, ओला इन the sense एक सही डायरेक्शन देहे बर, वो कोशिश करत हूँ। बाकी तो जेन हे तेन हे, हे। विधिवत संगीत के शिक्षा ले हो आप कहीं? नहीं, विधिवत संगीत के शिक्षा गायकी के तो नहीं ले हूँ साहेब। मैं विधिवत शिक्षा ले हूँ गिटार के, थोड़ा बहुत म्यूजिक सेंस समझे के, बट उतना डीप नहीं घुसे हूँ मैं। मतलब गिटार बजात हो? गिटार बजाता हूँ, कीबोर्ड बजाता हूँ, थोड़ा बहुत हारमोनियम, थोड़ा बहुत म्यूजिक के सेंस है, बस यही चे। वोकल मैं कोशिश करत करत सीखत हूँ ऐसे करके। तो गिटार के साथ आप कोई प्रयोग करते हुए कोई गीत बनाए हो आप? शायद बहुत सारे गाना में गिटार यूज करता हूँ मैं, बट प्योरली गिटार के बेस में प्रयोग करत गाना तो शायद नहीं बनाए हूँ अभी। आगे भविष्य में योजना है? बिल्कुल। चलो फिर एक ठन अभी बढ़िया से आपके आवाज़ में आनंद आत हे आप ला सुने में। अच्छा, तो एक गाना और रहिसे, जेन शायद कम झन सुने होही, बट सुने जरूर होही। तो दू लाइन मोला याद है बस, ओकर अंतरा कि गीत तोर लिख के गावंव, संझा बिहनिया बेरा, मोरे दिल म रानी तैं हा डारे रे काबर बेरा। अब का कहंव मैं तैं अब बता, रायगढ़ वाला मैं हा राजा रानी रे, रायगढ़ वाला मैं हा राजा रे। नइ मिले तोला रे मोर कस दीवाना, मोर तीर मा संग बइठ आ जा रे। अरे डिम्पल पड़त हे तोर गाल मा, आ नचा देहूँ करमा के ताल मा, जवारा रे, हाय, जवारा रे। वाह, बढ़िया है। ये गाना से तो आप ला काफी लोकप्रियता मिलिस हवे। मोर ख्याल से चंपेश्वर भाई, ये पहला गाना रहिसे छत्तीसगढ़ के बाउंड्री क्रॉस करके उड़ीसा और नियर बाय में जाके बजे रहिसे। हाँ, हाँ, एकर रिदम भी बढ़िया है, बहुत अच्छा प्रयोग के साथ आप करे हो, बहुत समर्पण एमा दिखे है और डांस वांस घलो एकदम बड़ा बढ़िया रहिस हवे। आपके टीम एमा बहुत बढ़िया काम करे है। कौन कौन तरह के, मतलब अलग अलग तरह के आप गाना गाए हो? तो एमा मोला लगथे कि आप रिदम में थोड़ा सा संबलपुरी कोती जाय ल धरथो या उड़िया ट्यून कोती जाय ल धरथो। तो ओती ल काबर धरत हो आप? नहीं, आप मन स्पेसिफाई कर दे हो, अइसने नहीं रहे कि मैं सिर्फ उड़िया संबलपुरी में जाता हूँ, मैं हिंदी भी या फिर पहाड़ी हो गे या बीच में बिहू हो गे, तो म्यूजिक के कोई बाउंड्री तो है नहीं। तो हमर छत्तीसगढ़ी उतना फैले नहीं शायद, जितना होना चाहिए कल्चरल के हिसाब से, फोक के हिसाब से। तो मैं कोशिश करता हूँ कि म्यूजिक फ्यूजन रहे, छत्तीसगढ़ी छूटे झन, बट बाकी म्यूजिक भी हमसे टूटे मत। तो दोनों के मिक्स करके कि वहाँ के भी ऑडियंस शायद वो म्यूजिक से कनेक्ट कर पाए, शायद सब ना समझे, तो वो एक फ्यूजन करके एक नया मार्केट, एक नया ऑडियंस, एक नया जनरेशन्स का कोशिश करता हूँ कि आपस में आ करके मोर गाना ल सुने, ऐसे वही नाम से रिस्पांस घलो अच्छा मिलत हे आप ला। शायद। काबर कि मनोरंजन के दृष्टि से भी और गाना के दृष्टि से भी आप वो तरह के बुता करत हो। करमा वरमा, ददरिया वदरिया में कुछ प्रयोग करे हो आप? करे हूँ कोशिश, बट प्योर फोक, प्योर करमा या प्योर ददरिया तो नहीं करे हूँ, काबर के मोर ले बहुत अच्छा अच्छा कलाकार है जिन छत्तीसगढ़ में करत हे, प्रॉपर ओला आज भी जिंदा रखे। मैं उनकर आसपास भी नहीं हूँ साहेब, तो मैं कोशिश नहीं करूँ ओकर असन करे के, बट मैं कोशिश जरूर करता हूँ कि ओमन नयापन कुछ आ जाए तो ठीक है। अच्छा, एक शानदार बात आप ले पूछत हूँ ओमेश भाई। ओमेश प्रोजेक्ट, त ओमेश प्रोजेक्ट के पूरा परिचय का है? देख, ओमेश तो मोर नाम है, पहला तो यही है। प्रोजेक्ट के पीछे बहुत बड़ा कहानी है। प्रोजेक्ट कभी ना एक आदमी कभी हैंडल नहीं करे, ओकर पीछे ना बहुत झी मन के योगदान रथे, एक्टर के भी, सिंगर के भी, चाहे फीमेल सिंगर हो या राइटर्स के भी, स्टूडियो के भी, वो स्पॉट बॉय के भी, लाइट बॉय के, मतलब एक बहुत झी आदमी मिल के एक सिंगल चीज ला आगे लेकर के जाथे ना, it become project. तो ओमेश तो पहले भी ओमेश रहिसे, आज भी ओमेश है, कल भी ओमेश रही, बट ओमेश के जर्नी जहाँ म्यूजिक में आप मन देखत हो ना, वहाँ बहुत झी के सपोर्ट है। तेकर लिए प्रोजेक्ट है ओमेश प्रोजेक्ट। ओमेश बनने के पीछे बहुत झी के हाथ है। शायद वो नाम गुमनाम है या शायद वो नाम के आज वैल्यू नहीं होते या वो नाम मुझसे बहुत बड़े बन चुके होही, बट कभी न कभी हम साथ काम करें तभी ओमेश और प्रोजेक्ट के साथ ओमेश प्रोजेक्ट बनिस। वाह, बढ़िया विचार है। तो आपके ओमेश प्रोजेक्ट के एकाध ठन अउ गाना ला निकाल के हमर संगवारी मन ला सुनाते हो। अच्छा। ते गाना और चंपेश्वर जी करीबन 2000, कोविड के बादे आ रहिस एक गाना करके, पचरंगा करके, तो ओकर दू लाइन मोला याद है बस। पचरंगा तोर चुनरी हे रानी रे, नौरंगा तोर चाल रे। पचरंगा तोर चुनरी हे रानी रे, नौरंगा तोर चाल रे। कोने गाँवे म रहिथस बता दे तैं, घुमरे आहौं मैं सांझ के। कोने गाँवे म रहिथस बता दे तैं, घुमरे आहौं मैं सांझ के। वाह, बढ़िया है। ओमेश भाई, आपके बेसिक निवास कहाँ हवे? अभी तो रायपुर में रहता हूँ मैं। हाँ। पहली कहाँ था? मोर जन्म होय रहिसे दैजा गाँव में, जेन मोर गाँव है तखतपुर के पास, बेलपान, दैजा बीजा करके, वहाँ पे मोर गाँव है। अपन स्कूलिंग वगैरह वहाँ से करे के बाद बेसिक शिक्षा के बाद यहाँ पे कॉलेज, फिर ओकर बाद दिल्ली। मतलब सब कुछ। अच्छा, दिल्ली में कुछ पढ़ाई करे बर गे रहे हो? हाँ, दिल्ली गए रहे, मैं अपन पोस्ट ग्रेजुएट करे, एमबीए करे 2008 तक, फिर 17 के बाद इति आके 10 साल दिल्ली। तो एमबीए के विद्यार्थी अचानक संगीत कोती? नहीं, एमबीए के विद्यार्थी संगीत के प्रति तो पहले के रहिस हे। MBA is a choice for my profession। तो मैं आज भी कंटिन्यू करत हूँ। मोर पहला चॉइस या मोर पहला जीविका के साधन संगीत नो हे। संगीत जस्ट कि जहाँ पे मोर दिल बहलथे, पेट आज भी मोर नौकरी से, मोर कर्म से, एमबीए के थ्रू ही चलथे। क्या बात है, क्या बात है, बहुत बढ़िया। अउ आगू भी हम आपसे अच्छा अच्छा ओमेश प्रोजेक्ट के हम अगोरा करबो, अपेक्षा रखबो। जी। और निश्चित रूप से आपके पूरा टीम समर्पण के साथ काम करत हे। बिल्कुल। और हमला तो आपके आवाज़ ला सुने सुने के मन लागत हे, तो एक ठो गाना सुना देते हो। हाँ, तो एक गाना वो है, बहुत पुराना रहिस हे, करीबन 4-5 साल पुराना, तो वो याद है। दो लाइन सुनात हूँ आप मन ला कि तोला मुंदरी पहिरा के ले जाहूँ रे दैजा, तोला मुंदरी पहिरा के ले जाहूँ रे दैजा, तोरे हंसाई काकर बर हे रानी तैं मोला बताना, सुन्ना कलाई तोर काकर बर हे रानी तैं मोला बताना रे। लाली साड़ी पहिरा के ले जाहूँ रे रायपुर, वाह। तोला लुगरा पहिरा के ले जाहूँ बिलासपुर। बस याद है। वाह, वाह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। आपके उत्तरोत्तर प्रगति के कामना है। अच्छा, एक चीज अउ छूटत हे, तो आपके प्रतिभा ला देख के पिक्चर विक्चर में भी घलो ऑफर आत होही आप ला? आथे, बहुत कम पिक्चर करे हूँ, बट कहाथे ना, छत्तीसगढ़ी में ओतेक मेहनताना नहीं मिले, तो मैं अवॉइड करता हूँ कि पिक्चर में सर्टेन मोर एक बजट रथे, अगर बजट में बन जाथे, मैं वोकल दे ले चले जाता हूँ। अब बजट नहीं बने तो फिर मैं वोकल नहीं देता हूँ। कुछ शर्तें कि शायद आज छत्तीसगढ़ी, मतलब मोर पर्सनल विचार है चंपेश्वर भाई, कि छत्तीसगढ़ में आज भी बहुत सारे ऐसे कलाकार हैं जिन गुर्बत की ज़िंदगी देख करके चल दिस। अच्छा सिंगर होए के बाद भी, वो चाहे 90, 60 की बात करें, 70 की बात करें, 80 की बात करें, शायद वो प्लेटफॉर्म या तो बनिस नहीं या ओमन कोशिश नहीं करिस बनाए करके, कोई मना नहीं करिन। तो मैं चाहता हूँ कि जब हमन आ रहे हैं ना, तो उसमें सिंगर के वैल्यू 2000, 2500 के रहिस हे। आज वही सिंगर 10,000, 15,000 रुपये लेथे एक गाना वोकल दे के, जस्ट because of क्योंकि अच्छा अच्छा सिंगर वो जोन में आई रहिस हे और ओमन गाना मना करथे। तो शायद अगर आज मना हमन नहीं करबो ना, तो कल मोर आने वाला पीढ़ी या मोर लइका जब आगे चल के सिंगर बनही, तो वो शायद वही मेहनताना में काम करही, जेन मैं आज करत हूँ। तो मैं अवॉइड करता हूँ और अपन शर्त में ही काम करता हूँ कुछ चीज़ों को लेकर के। नहीं, अपन शर्त में काम करना बहुत ज़रूरी है, अपन लाइन बनाना भी बहुत ज़रूरी है। आप मुंबई उम्बई कोती जाए के मन घलो हो? नहीं, बिल्कुल नहीं। मैं दिल्ली छोड़ के आ रहा हूँ जी। मैं दिल्ली मोर बैंड रहिस हे और हमन दिल्ली के टॉप थ्री बैंड्स में रहेन। हम लोग हर हफ्ता परफॉर्म करत रहेन स्टेज शो, अच्छा खासा इनकम जनरेट होत रहिस हे। वोला छोड़ करके मैं छत्तीसगढ़ी में वापस आया हूँ, तो पैसा कमाए बर तो बिल्कुल नहीं आया हूँ साहेब। It just in कि अच्छा लगथे गाना गाना और छत्तीसगढ़ी के लिए कुछ करना है या इंडस्ट्री के लिए कुछ करना है, छत्तीसगढ़ी गीत के लिए कुछ करना है, बस यही है। हर आर्टिस्ट के एक ड्रीम होथे, एक सपना होथे कि यार, अब चूंकि आप सक्षम भी हो, आप तो इतना सक्षम हो कि आप अपन हिसाब से अपन स्वयं प्रोड्यूसर होके आप गाना बना सकते हो, आप कोई भी प्रोजेक्ट कर सकते हो। ओमेश प्रोजेक्ट के, मैं ओमेश प्रोजेक्ट के अउ व्यक्तिगत रूप से ओमेश के एक ड्रीम एक होथे, तो वो का सपना है आपके संगीत के क्षेत्र में? ऐसे कोई स्पेशल कोई बड़ा सपना तो नहीं चंपेश्वर जी, बट एक थोड़ा बहुत ना, मतलब ड्रीम तो नहीं बोल सको, ड्रीम तो फिर आखिरी चीज़ हो जाता है आदमी के। एक विजन बोल दो या एक मिशन सोच लो कि अगर कल ओमेश ना रहे, तो जैसे आज हमन पुराना सिंगर मन के या बड़े बड़े सिंगर मन गाना ल गुनगुनाथन, तो ओमन मोर गाना ल जरूर गुनगुनाए। जैसे आज भी हमन बड़े बड़े सिंगर्स बहुत सारे 90, 60s के चौरा मा गोंदा गुनगुनाथन जाए के बाद भी, 40 साल बाद भी, तो 40 साल बाद भी मोर गाना ल सुने, मोर धुन ला गुनगुनावे, अतकेच एक विजन, एक उम्मीद है और अपेक्षा है बस। बहुत बढ़िया ओमेश भाई, आप हमर कार्यक्रम में आए हो, अतक सुघर बात करे हो अउ बढ़िया बढ़िया गाना सुनाए हो। आप मन से गोठ बात करके बहुत अच्छा लगिस। बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार। जय जोहार।